अथारित्यस्याष्टपुरुषस्य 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 वसूनामादित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति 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 रुद्राणामादित्यानागुस्थाने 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 स्वतेजसा भाति आदित्यानामादित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति आदित्यानामादित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति आदित्यानामादित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति सतागुं सत्यानां सतागुं सत्यानां सतागुं सत्यानां सतागुं सत्यानां सतागुं सत्यानां आदित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति आदित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति आदित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति अभिधून्वतामभिघ्नताम् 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 वातवतां मरुतां वातवतां मरुतां वातवतां मरुतां वातवतां मरुतां वातवतां मरुतां आदित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति अर्हूणामादित्यानागुस्थाने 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 स्वतेजसा भाति विश्वेशान् देवानां विश्वेशान् देवानां विश्वेशान् देवानां आदित्यानागुस्थाने स्वतेजसा भाति संवत्सरस्य सवितुः संवत्सरस्य सवितुः संवत्सरस्य सवितुः आदित्यस्य स्थाने स्वतेजसा भाति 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 ॐ भूर्भुवस्वः रश्मयो वो मिथुनं मानो मिथुनगूर्धीध्वम् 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 रश्मयो वो मिथुनं मानो मिथुनगूर्धीध्वम्